जय जोहार संगवारी हो। आज हरे गोवर्धन पूजा के दिन, तो आप जम्मो संगवारी मन ला फिर से एक बार गोवर्धन पूजा की हार्दिक शुभकामनाएं। देख सकते हो, आज जो है मैं शुरुआती में तो घर के झाड़ू पोछा सब कुछ हो गए हुए, ओकर बाद में यहाँ पे एक आटा वाला मैं ह रंगोली बनाए हवों, और ओकर बाद में अब चूना वाला थोड़ा आज सोचे डिफरेंट करना चाहिए ऐसे करके, तो फिर मैं आज चूना वाला ही रंगोली बनावत हूँ। अभी तो सिर्फ शुरुआत करे हूँ, पूरा बने के बाद में एक बार फिर से शो कराहूँ संगवारी हो, दिखाहूँ आप मन ला कि मैं कैसे टाइप से बनाए हूँ तेला। ठीक है, आप मन पूरा व्लॉग में बने रहो आज के। तुहर असन तो ददरिया गवैया हो जाए। बाजा वाला मन थर्रा के ही। त बाजा वाला तिही हरे। होर, होर, होर। कैसे, कैसे कर? मेहतू चाचा ह थर्रा जाएगा। गावत, गावत। ये अलपटा ददरिया गवैया कहाँ लागे कि ये? फाइनली देख सकते हो संगवारी हो, मोर रंगोली बन के तैयार हो गई है। ये हरे ब्रश और चूना के रंगोली। तो फिर ये रंगोली कैसे दिखत है, आप मन ह कमेंट करके बताओ। और एला मैं ह जल्दी जल्दी भी बनाए हूँ संगवारी हो, जो कि जैसे डिजाइन बनाए रहिस वैसे तो बन ही नहीं पाइस हे। तो फिर भी अभी ये लुक जो है ऐसे लगत है, फिर ओकर बाद सूखी ना, ओकर बाद में अच्छा टाइप से दिखाई दी, है ना? हाँ। ठीक है संगवारी हो, देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे जो है 56 प्रकार के भोग के लिए यहाँ पे मखना काटत हे माँ। यहाँ पे कोचई तैयार है। ये जो बहुत सारा सब्जी मिक्स है, जैसे कि पपीता, भिंडी, भाटा, खीरा, केला और का है माँ? जरी। जरी, डोड़का, ढेस, मूली, कुंदरू, बरबट्टी। बरबट्टी भी ये कहाथे। चुचुटिया। चुचुटिया, अउ? अउ का है माँ? ढेस। बोल डाले हूँ। भाजी में नहीं ना हो, लाल भाजी हो। देख सकते हो ये सब ला संगवारी हो। और यहाँ पे ऑन प्रोसेसिंग पूड़ी बनाने के लिए गेहूं आटा तैयार किया जा रहा है सोनू जी के द्वारा, है ना बहन? बड़ा बनाए के लिए यहाँ पे दाल पिसाई के काम चलत है, जो कि मोर काम हरे। अब बारी है गैया मन ला स्नान कराए के। ते का बनात हस मोला घूमे ले? संगवारी हो, बरा जो है ऑन प्रोसेसिंग है, बस थोड़ा सा ही बस बचे हैं ये दे। ओकर बाद में पूड़ी, खाना, सब्जी, ये सब कुछ बन के तैयार हो गए, बस एकरे लेट है। गोवर्धन भी बन के तैयार हो गए। दादा, बड़ा कन एक्स्ट्रा मेमोरी ही होला, कैसे करबे? बेचारा गैया मन ह धूप में तपस्या करत हेबे। कैसे एकर किन्नी लगा डाले है। रुक। संगवारी हो, खिचड़ी खिलाए के पूरा तैयारी हो चुके है। देख सकते हो जैसे कि यहाँ पे पूरा फल वल कटा और यहाँ पे पूड़ी जो है टुकड़ा टुकड़ा में कर डाले, तो पूड़ी और बड़ा ये सब। यहाँ पे खाट जो है पूरा तैयार हो चुके हैं। अब ये गैया मन ला बस खिचड़ी खिलाए के देरी है। पापा हा गोवर्धन पूजा करत हे। एक कुर्सी की जगह स्टूल में रखते से नहीं गए। काय आगे बाबू? पूजा करे। देख सकते हो, ये मन पूरा, ये मन हरे हमर खिचड़ी खिलाए के टीम, जो कि नया साड़ी ला अभी बिछात हे में। मोड़ दे, नीचे वाला मोड़ो, नीचे वाला। हाँ, मोड़ दे। ए दे आगे। क्या कर रहे हो बच्चे लोग? एक झन एक झन बछरू ला, अउ एक झन एक झन बछरू ला। ओमन ला खिचड़ी खिलाना है कि नहीं खिलाना है? खिलाना है। ओकर लेगबो कि नहीं लेगन? लेगबो। हाँ, चलो फिर। चल करो। रुको, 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 अभी थोड़ा से देरी है। वो गाय मन ला ढिलन दे फिर। ठीक। काला बाबू ल बता रहे, काला बाबू ल बता, अरे, ओकर आँख ला लग गे रहिसे। तोर खटिया में? हाँ। हाँ। हैं? हाँ। चावल के ऊपर में नहीं डालते। दे, मैं खोवात हूँ। ला, सब्जी कम है। लोटा में पानी लानो जी। गुलाल हवे? ए मटिया लोग, दोनों मटिया। पेट भर गया अभी, अउ आहन खाए में। दोनों मटिया। खिचड़ी एकदम रेडी। गाय जो है एक के बाद एक ढिलत हे। चलाओ। हाँ? बछरू। बछरू मन तको खाही ना। अरे अभी नहीं खाना है, रुको ना भाई, गाय मन ला खान दे तान खाहू। जूठा करके मत खाई रे। ता रुको, रुको, रुको। गाय मन ला आवन दे ना, तान खाहू। चला, मोर करा, मोर। आ। ते कैसे करथस? चला। आ, आ, एकर, आ, एकर, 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 एकर। ऐसे। ए दे, एकर आ। ओती गंवा जी के रहन दे, बीच में रहन दे, रहन ना। ऊपर ले छत ले। कुर्सी भी। पकड़ के लेग ना बड़े गाय ला। केला कौन बिना तो केला। चलो। वो कर्जा बढ़ेगा तो सीधा ही से। खिचड़ी खिला बना का? चल खिचड़ी खिला। हाथ से पकड़, हाथ से पकड़ ना वो। ये कैसे गंदी बच्ची है रे? खवा रे, खवा रे, खवा रे। चल, चल, साइड हो रे, साइड हो। वहाँ तक जाना पड़ेगा, तब तो सीधा। चल। चल, आ, चल। बड़ी में बैठे थे, कर जाता, बाहर कर। चलो, चल। जानू नहीं जाओ। ए लांचू, ना ऊपर जाता हूँ, ऊपर जाता हूँ। शक्कर ला घर ले कुछ नहीं से खवाती कर ले। लेती, लेती। ज्यादा कुछ मत ज्यादा। देख भाई, ये छटारा मार दिया व्यक्ति आज। नहीं मारे छटारा। हाँ, ले, चुपचाप खा के। पूरा गोड़ तक खाना चाहिए गाय के। तो ते ओकर मुंह तो खा ले, नीचा भेजी। अउ सीधा सीधा गिरही तो कोई खुंदहू मत। बड़ा दे तो बड़ा पार्टी, बड़ा पार्टी। चार ठो। वो रसना थे का? दे। बाढ़ी रही। ये चिल्ला था, तोर साथ में भड़क। तो काम जाओ, गाना रखो। जगह नहीं पूरा थी, थी कुछ। अरे, अच्छा तो तोर बर जगह नहीं पूरा थे। तोर बर जगह नहीं पूरा थे। पूरा रसना डाल देना अभी सर। दिव्यांश कहाँ है रे? कुणाल, दिव्यांश कहाँ है? का करत हो घर में? अब थोड़ा निकाल दे बेटा, ऐसा नहीं है। गरम है, देख के खाओ। मैं तो निकाल लूंगी। बंद कर दे दुष्यंत। बस। जा पारुल, हाथ धो के आओ, बछरू ला अंदर कर जा। ओला, ओला, नया ला, गुरु ला। गुरु, गुरु आ गे तेकर सेती गुरु। छोटे बछरू के। नवा बछरू के। गुरु। खिचड़ी खाओ, खिचड़ी। आ करो। हर तो रूम। ओम हर तो। दीदी, तो नाक कर का हो गे? सर्दी धर ले। अमोरिया, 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 चल। जी। अच्छा ले, ए मौसी ना। मोर कर नहीं आसो। मौसी कर दे, ए मौसी कर दे। अच्छा, दे। अन्नू मौसी के नहीं करे सो। अब घर में जाहूँ त करहूँ।